नमस्कार दोस्तों, आज हम लोग मंजर भाग 2 का पहला नाटक जिसका नाम है सपूत, जो कि लिखा गया है डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी के द्वारा, उसको यहाँ पे जानने और समझने का प्रयास करेंगे। तो ये नाटक जो है वो पहला है और ऐसे चैप्टर वाइज देखिएगा तो 11 कहानी के बाद ये 12वां चैप्टर पड़ता है। तो चलिए, इस नाटक में क्या बताने का प्रयास किए हैं डॉक्टर बीपी केसरी, वो हम लोग इस नाटक को पढ़ के समझने का प्रयास करते हैं। आप लोगों को पता है, ये पहला वीडियो है, इसमें डिटेल वाइज हम लोग नाटक को समझेंगे। फिर next video mind map के थ्रू आप लोगों को बताया जाएगा कि कैसे इस नाटक के जो भी महत्वपूर्ण तथ्य हैं, उसको आपको कम समय में याद रखना है। तो नाटक में पहला दृश्य है। पहला दृश्य दो व्यक्ति का बातचीत का दिया गया है। तो सबसे पहला यहाँ पे तो लिखा गया है कि नाटक जो है वो सपूत है और ये लिखा गया है डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी के द्वारा। और जो दृश्य है, पहला दृश्य, उसमें कहा जा रहा है, भरत सिंह कर बैठका बेरा डूबत है। तो शाम का समय था और भरत सिंह का बैठका है, यानी भरत सिंह किसी से यहाँ पे बात कर रहे हैं, जो कि आपको यहाँ पे पता भी चलेगा। तो भरत सिंह और महादेव, शुरुआत में दो पात्र हम लोगों को देखने को मिलते हैं। इन्हीं दोनों के बीच बातचीत हो रहा है। तो एक को मान लीजिए भरत सिंह है, एक को मान लीजिए महादेव है और इन दोनों के बीच बातचीत हो रहा है। तो भरत सिंह बोलते हैं, महादेव। महादेव बोलता है, कागोम के, यानी कि यहाँ पे भरत सिंह जो होगा वो मालिक होगा और महादेव उसके अंतर्गत काम करने वाला एक इंसान होगा। तो इस तरह से कहता है कागोम के, यानी कि मालिक बोल रहा है। भरत सिंह, बेरा डूबत है नहीं? महादेव कहते, हाँ सरकार। भरत सिंह कहलक, गाय गरु सब आए गए? तो भरत सिंह जो मालिक रहे से पूछलक केकर से? महादेव से, कि गाय गरु मने सब आलय कि नहीं आलय, बेरा डूबत है? तो महादेव कहते, हाँ हजूर, आए गए। भरत सिंह फिर कहलक, डहरू आलक का? तो महादेव कहलक, आय गलक गरीब परवर। फिर भरत से पूछत थे, मुदा मोहन नहीं आलक? तो भरत से खुद यहाँ पूछत थे का ये बताए कर भी प्रयास करत थे और पूछत थे भी, मोहन हियाँ एखन तक नहीं आलक? सब तो आए गए लेकिन मुदा मोहन एखन तक नहीं पहुँचे। ये कहानी कर सबसे मुख्य पात्र है के मोहन। आगे हमनी मोहन कर बारे में डिटेल वाइज समझब हुई। तो महादेव कहते उदास स्वर में, सरकार कह के रुक गलक। मतलब महादेव भी कहते, हाँ सरकार, यहाँ एखन तक मोहन तो नहीं आहे, बेरा डूब गलक है, सब आए गए लेकिन मुदा मोहन एखन तक नहीं आहे। भरत सिंह कहते है, हम जानीला महादेव, अब मोहन नहीं आवी। काले आवी? का बाई छे? का खातिर आवी? तो दुख में भरत सिंह जे है वो कहत है कि आखिर काले मोहन जे हियाँ आवी, अब का बाई छे हियाँ, काले आवी, का बाई छे, का खातिर आवी? तो का घटना है, ये रौरे मन के आगे हियाँ पता चले नाटक में, वो हम बताए कर प्रयास करब। एखन बस रौरे मने जाना कि भरत सिंह जो है से कहत है, बहुत दुख के साथ कहत है कि मोहन हियाँ का करे आई, अब तो कुछो बाई छे है ये नहीं। तब महादेव कहत है, आबे सरकार, जरूर आबे। ऊ बेलवा गढ़ा कर दखल घुराए के रहबे, इके पक्का जानो। तो भरोसा देवात है जे उकर अंतर्गत काम करत है महादेव और कहते अपन सरकार से, अपन मालिक से कहत है कि भरत सिंह के कहत है कि मालिक, रौरे इतना उदास ना हुए, आइज ना कल मोहन जे है से जरूर आवी और बेलवा दाग कर दखल के घुराए के रहबे। तो हियाँ बात है जमीन कर दखल अंदाजी कर। तो हियाँ जे है बेलवा दाग के कर ऊपरे हियाँ कर जे मुखिया रहेला से कब्जा कर लेवेला गलत तरीके से केहे छोड़ाए ले मोहन प्रयास करेला और वह बीच में उकर जान कर भी खतरा हो जाएला, से ले वो घर से, गांव से बाहर रहेला। तो से ले हियाँ कहत है महादेव, आइज ना काइल जे है वो मोहन जरूर आवी और जे बेलवा दाग उकर से, यानी कि एक जगह है जे उकर से जमीन है, जे उकर से छीन लेवल जाए, से के वापस वो जरूर लेवे, ई पक्का जानू। तो एक तरह से उके ढाढ़ास देवत है, तनी सुन उकर जे उदास मन है से के संतावना देवत है कि रौरे इतना उदास ना हो। भरत से कहत है, घर छोड़ले का बेलवा गाड़ा घोरी? अब कोनो नहीं घोरी महादेव, भगवान कर ऐसने न्याय है तो का करल जाए? फिर भी भरत सिंह कहत है कि का घर छोड़ देले बेलवा दाग घोरी? तो हाँ ना, ऐसा कर ले तो बेलवा दाग नहीं गुड़ी। जैसे कि आपका कोई भी चीज़ छीन लिया गया है, आप घर से बाहर हैं, तो यहाँ जो है एक्चुअली आपको पता चलेगा, भरत सिंह के बेटे थे मोहन। तो इस तरह से भरत सिंह कह रहे हैं कि अगर मोहन घर से बाहर रहता है तो घर से बाहर रह के क्या बेलवा दाग जो है वो वापस हम लोगों को मिल जाएगा? ऐसा तो संभव नहीं है। तो उसको घर वापस आना चाहिए, ऐसा उम्मीद कर रहे हैं भरत सिंह। लेकिन वो बाहर रह के भी प्रयास कर रहा था कि कैसे यहाँ पे जो इलीगल तरीके से ज़मीन जो है वो छीना जा रहा था, उसको कैसे वापस लिया जाए। इसके लिए मोहन जो है गांव से बाहर रह के ही प्रयास किया कर रहे थे। तो वो चीज़ आपको बाद में पता चलेगा। तो इस तरह से यहाँ एक लाइन और भरत सिंह कहा थे, भगवान कर ऐसने न्याय है तो का करल जाए? तो रौरे मन कखनो कखनो रौरे मन के लागतो हुई कि हमने बहुत मेहनत करे थी, लेकिन एग्जाम में जो है बार बार हमने के सब एग्जाम में धांधली सुने कर आवत है, चाहे जेएसएससी हो, जेपीएससी में भी तनी मनी आवाज़ आवत है कि उकरो में तनी मनी है ना, जे आरक्षण है उकर नियम कर पालन नहीं करल जाए है या 11 महीना रिजल्ट जो है पेंडिंग। राखल जा है, या और भी बहुत सारा सवाल जो है से कर जवाब जाने कर विद्यार्थी मने प्रयास करत है। तो इस तरीके कभी कभी का हुएला, हमनी के लागेला कि हमनिए के साथे ऐसा अन्याय काले होवत है और यही तरी भरत सिंह के भी लागत है कि आखिर हमर साथे ऐसा काले होवत है या हमर परिवार का साथे काले होवत है। भगवान ऐसा न्याय है तो का करल जाए? अगर भगवाने ऐसा करी तो हमनी का कर सकीला? भरत सिंह फिर कहते के महादेव मोहन बहु है का। फिर यहाँ पे भरत सिंह हैं, वो मोहन को बोलते हैं। कुछ आवाज़ यहाँ पे आता होगा, तो फिर से भरत सिंह पूछते हैं कि आखिर कौन है? तो यहाँ पे क्या मोहन बहू है, यानी कि मोहन की क्या पत्नी आ रही है, ऐसा करके भरत सिंह जो है वो पूछ रहे हैं। महादेव कहे ना कि ओहे बुझाले। तो महादेव कहते हैं कि हमको वो बुझाएला कि मोहन बहू हुए एक है, यानी कि मोहन कर जे गो थी के जनाना है के से हियाँ आवत हुई। भरत सिंह कहते, उनके देख ले तो हमर गटर कर लहुए सूख जाला। तो जेकर पति घर से बाहर है, जेकर पति कर जान हमेशा खतरे में है, सेकर जे स्थिति हुई, जेकर उस स्त्री कर जे या जनाना कर जे स्थिति हुई, से के देख के केकरुए जो मन है वो उद्वेलित हो सकेला, वो दुखी हो सकेला। तो उ तो एकर बापो रहे, मोहन कर बापो रहे और ई जे महिला है के सेकर ससुरो रहे, तो उके कहेला उके देख के तो हमर खून जे है सूख जाएला। मोहन बहू सामने आवे ना आले और पास आए के वो खड़ा होके फिर उकर से आगे स्लाइड में हमने देखा बातचीत इकर होएला। तो अब यहाँ एंट्री होएला मोहन बहू कर। तो अब मोहन बहू से का बातचीत हुआ थे, यानी कि मोहन कर जे जनाना रहे सेकर मोहन बहू से के हमनी यहाँ मोहन बहू कहत ही। तो मोहन बहू कहत है, मोहन कर बहू ना समझबा है ना, मोहन कर पत्नी रहे, लेकिन मोहन बहू कह के मने कहत है। तो बाबा रौरे बैठले ही एखन ले संध्या पूजा नहीं हुई का? तो वो अपन ससुर के कहत है कि बाबा, रौरे एखन तक बातें चीत करत ही इकर से का रौरे के संध्या पूजा नहीं करे खे का? भरत सिंह कहते, आवत ही बेटी, एहे तनी महादेव से बतियाए लागली पूर्णा संगी है के। तो ऊ कर घरे कामो करत रहे और जे झारखंड कर संस्कृति है, उकर में अपन अंतर्गत जे काम करे या अपन नीचे काम करे ना से के उमन नौकर नहीं समझे ना, अपन भाई समझे ना और भाई समझ के ऊ के काम करे ना, भाई बेटा यहे तरी रिश्ता जोड़ के उकर से काम करे ना। यहे के झारखंडी संस्कृति। तो वो कहते कि बहुत पुराना हमर इकर से रिश्ता है, इकर से तनी अपन दिल कर बात करत रही, से ले तनी संध्या पूजा में लेट हो गलक। और इस तरी दमयंती दौड़े आवत है। तो ये दमयंती के है के, तो ये आगे पता चले कि दमयंती जो है वो मोहन कर बेटी है के या मोहन बहू जे के कहती मोहन कर जनाना जो है सेकर बेटी है के। तो इस तरी दमयंती आलक और कहत है, बाबा बाबा, मुखिया काका बहुते मिठाई और लुगा आइन है, अपन घरे एक ठो बक्सा आइन है से आदमी रखे बोलेला। तो एगो छोटा छोटले छुआ है, मान चला ई छोटा छुआ है, ई तो लड़का दिखाते, लेकिन मान के चला ई लड़की रहे। और मुखिया जे है, ई जे मुखिया है, वो एगो बड़का गो का करत है, डिब्बा तरी लाइन है जे आदमी तरी बोलत रहे, यानी कि वो रेडियो कर बात करत है और साथे साथे वो मिठाई लाइन है और लुगा लाइन है। तो रौरू मन के पूछल जाए कि दमयंती जब आलक दौड़ले दौड़ल तो बाबा के का बतालक कि मुखिया का लाइन है? तो दो तीन गो चीज लाइन है, मिठाई लाइन रहे, लुगा लाइन रहे और एक ठो ऐसन बक्सा लाइन रहे जे आदमी तरीका करत रहे, बोलत रहे। मोहन बहू कहते, तो काले जाए रहिस हुआ बोल। तो हमनी के आगे कहानी में पता चली कि यह जे मुखिया रहे, यह मुखिया रहे जे ई जे रेडियो रहे जे गांव वाला के मिल रहे से कहू ई छीनलक और जे बेलवा दाग कर जे जमीन रहे जेकर मोहन से छीनल जाए रहे से कहो छीने वाला जे रहे उ के रहे, मुखिया ही रहे। तो उके तो खीस लागबे करी कि मुखिया घर तो का करे जाए, मुखिया के चलते हमनी के ई दिन जे है देखे के पड़त है और तो उकरे घरे जाए रहिस। तो ई तरी तनी उकर माए जे है उ खिसाए लागेला। दमयंती कांते कांते रोज रोज मारते रहेला हमके। तो उकर जे छोटे एगो छुआ रहेला से अपन माए के कहेला कि रोज रोज तो हमके हमर माए जे है मारते रहेला। भरत सिंह फिर कहत है, यानी कि उकर जे आजा है, दमयंती कर जे आजा रहे के भरत सिंह से कहत है, ना मारल करू बेटी, अपन बहू के कहत है, ना मारल करू बेटी, छोट छुआ है, उ का जाना थे तेज घटल से इसने हुएला, धन जाए तो धर्मक नाश हुए, हमरे का रही का हो गेली। दमयंती आओ बेटी हमर ठिन आओ। अरी तरी जे छोटे गो छुआ रहे जे के उकर माए तनी डांट दलक, मार दलक तनी, तो ओके चुप करे कर प्रयास करत है और कहत है कि आज हमनी कर दिन जे है वो खराब हो जाए रहे, लेकिन हमेशा से ऐसा दिन हमनी कर नहीं रही, तो नहीं रहे हमनी कर ऐसा दिन, तो तनी धैर्य धीरज धर और ई तरी अपन छुआ के ना मार या ना ई तरी गरिया। मोहन बहू कहते, जीव पनियाए देवेला ई छुआ, मुदा रौरे ना सोगाऊ बाबा, सब दिन एके लखे नहीं रहे। तो कर जे मोहन कर जे पत्नी रहे सेहो कहते कि बाबा, इतना दुखी ना हुई, आज हमनी कर दिन खराब है, लेकिन हमेशा से हमनी कर दिन खराबे रही ऐसा नहीं हो सकेला, आज ना कल हमनियों कर दिन जे है वो घुरी और बेस्तरी हमनी जिए खाए लागब। भरत सिंह कहते, भरत सिंह कहियो नहीं सुगाए रहे मुदा। जीव तो हेके। डूबे धीरे सूरज अंधार ढांपे, डूबे घड़ी सूरज के अंधार ढापे करेला। तो जब सूरज डूबेला से बरा तो अंधार ढापे करेला, ऐसा भरत सिंह कहत है। अच्छा महादेव भाई, जा तब तुहो बियारी के निमरिए आओ। तो ई तरी जे सांझ कर खाना है के सके बियारी कहिला। तो ई तरी भरत सिंह कहत है कि जा बाबू या जा मोहन, कि मोहन नहीं, या महादेव के कहते हैं कि जा महादेव, तो जो है बियारी निमरिया आबे। महादेव फिर कहलक, अच्छा लय तब जोहार। और ई तरी महादेव जो है इकर से जोहार कह के निकल जाएला। भरत सिंह है, जोहार संग ना छोड़बे संगी, उमन कर कोनो भरोसा नखे। तो जे मुखिया रहे या जे मोहन कर खिलाफ काम करत रहे, तो से मन जो है कर भरोसा नखे, ऐसा कहत है भरत सिंह। और कहत है कि महादेव, तो हमर संग के ना छोड़बे। महादेव, नी भला कहू तो हम संग कैसे छोड़ब? कभी नहीं, हम तुरते आवत ही। भरत सिंह कर घर ढुके और खराम बाजे। तो ई तरी यहाँ भरत सिंह घर ढुकेला और महादेव जो है वो चल जाएला और ई तरी पहला दृश्य समाप्त हो जाला और दूसरा दृश्य जो है शुरू हो जाला। तो दूसरा दृश्य कहाँ करे के? तो कहत है, एखन जे रहे से भरत सिंह कर घर कर दृश्य रहे। अब जे दूसरा दृश्य है से कहाँ करे के? मुखिया कर डेवड़ी, रेडियो बाजत है और बहुत आदमी औघा सुनात है राम लखन, मतलब रेडियो जो है यहाँ बाजत है और मुखिया जगह के ही दृश्य के। तो ई दृश्य में यहाँ एक पात्र है के जेकर नाम के राम लखन सिंह। तो वो कहत है का, बड़ा नगद गावेला ई तो भाई, रूपन के मात देलक वाह। तो एगो हियाँ आदमी कहत है कि ई जे बाक्सा है के से तो बहुते बेस गावत है। तो हियाँ एफएम उफएम चलात होबे मने। तो कहते ई तो बेस, बहुते बेस आदमी तरी गावत है। एगो नाम उ है ना लेलक रूपन। तो रूपन उ गांव कर रहे वाला रहे जे कि बहुत अच्छा गाना या गीत गावत रहे। तो रूपनो कह देलक, एगो महिला रहे रूपन से कहते है, कतनो होले ई बेजीवे है मालिक, रूपन के हाड़ और चाम। और आगे लाइन में अखिन देखम दूसरा स्लाइड में। तो ई तरी हाड़ और चाम जो है जियत कंठ की ई का मुकाबला करी? कहू नहीं, हम चल जाती है ना, बखरिए का हो जाए, सुन हो जाए। तो जे रूपन है से गो तनी खराब लागत है। अब मान लीजिए जाला कोई गांव कर सबसे बेस गाए वाला जे रहे, उ गांव कर गाए वाला के रहे रूपन। अब रूपन कर तुलना केकर से करल जात है? रेडियो से। तो तनी उनके खराब लागलक। से ले कहतक कि चाहे जे कैले, इकर में तो कोनो जान उन है नहीं और हम जे है एगो जी वाला आदमी है, हमारा इकर तो तुलना संभव है ये नख है। तो ई तरी जे है ई राम लखन के का करलक? जवाब देलक। अब आगे जे है हमने देखा थी कि गंजू जे है उ का कहत है। गंजुए है ना ई जबर, एक मिनट। अच्छा, एक पेज जो है यहाँ छूट जाए है लागत है। सीधे दूसरा दृश्य कर बादे यहाँ तीसरा दृश्य आ जाए। हाँ, दूसरा दृश्य कर बादे यहाँ एक पेज जो है छूट जाए। हम एक पेज जो है किताब से पढ़े थी। रौरे मैंने किताब रखबा और उकर बादे वहाँ से पढ़े कर, देखे कर और समझे कर प्रयास करबा। एगो स्लाइड में शायद छूट जाए है। नेक्स्ट स्लाइड में देख ले, कहीं उकर में तो नहीं आया है? हाँ, नहीं आया है। हाँ, जून के आ है तो नहीं है के। चलो, हमने देखी ला जे पेज नंबर 86 और 87 में है से के हिये से हमने पढ़े ली। तो कहत है तो कि हमर से एकर तुलना नहीं है। तो राम लखन सिंह कहत है, हाय बाबा, ई का अर्थ लगाली रौरे रूपन, रौर बिना भला लय तो? अरे, हम तो एक ठो दृष्टांत कर बात बोला थी। तो राम लखन जे रहे सेहो कहत है कि हम कहाँ रूपन रौर से एकर तुलना करे थी? हम तो एगो तो एग्जाम्पल देवत थी, दृष्टांत देवत थी कि ई जे है रौरे तरीका करत है, गावत है। तो रूपन के तनी सुन है ना गुस्सा होत रहे, तो के समराय कर प्रयास करलक। रूपन कहता है, हाँ राम लखन बाबू, हम कोनो बुझी का? तो रूपन जे है सेहो कहत है कि हमके को तो कोनो बुझाबे नहीं करत है, रौरे का बोलत ही, का नहीं बोलत ही। अब ओकर बादे यही बीच में का होवेला? मुखिया आवे लागेला। अब मुखिया करावे कर हियाँ अथी होवेला और मुखिया आवेला। ओकर बादे का होवेला से के देखिला। तो राम लखन कहत है, ओदे मुखिया साहब आवत है, सब चुपे रहा, नहीं तो ऊ खिसाबे। तो जे आपस में बात उत करत रहे, रेडियो बाजत रहे और ओकर बादे रूपन और एकर बीच बातचीत चलत रहे, से बीच में मुखिया आवेला और मुखिया आवे लागेला से बेरा राम लखन सिंह कहेला कि रौरे मने सब कोई चुप रहा, मुखिया आवत है। जैसे अगर मुखिया आवी और हमनी आपस में बातचीत करब या हला करब तो के तनी बेस नहीं लागी। तब हियाँ मुखिया आवेला और मुखिया कहेला, काजे ढांपले हा बापे दादा, नहीं देखल तरी ओते चला, कल पुर्जा कर चीज है कि तड़िए में बिगड़ जाएला, फर्क के ले सुना नहीं। तो ई जगह आवेला मुखिया और कहेला कि बापे दादा, तो हिन रेडियो नहीं देखा या ई सामान के नहीं देखा का? इतना ढापले रबा तो खराब हो जाई और खराब हो जाई तो फिर बनी नहीं। तो ई तरी जे है मुखिया ईमन के गरिया थे। राम लखन कहते, अरे, हम तो तखने से कहती मुखिया आवे तो खिसाबे, तनी ससैर पसैर के बैठा बाबा, मुदा के तो सुना। सुनत है रामलखन सिकर बात। तो जे रामलखन रहे से कहत है कि भीड़ में जतय भी आदमी रहे से कि हम तखन से कहे लागी कि तनी दूर दूर सरक सरक के बैठा, मुखिया आवे तो खिसाबे, तो हियाँ सब जे है झुमटा होई के सुने लायक है, हमर बात के तो कोई सुनबे नहीं करे ना। तब हियाँ बीच में एगो पात्र आवेला गंजू। तो गंजू का कहत है, कतई में कीन ही मुखिया साहेब, 2-3 कोरी तो लागिए जाए हुई इकर में हमार अंदाज से। तो एक तीसरा पात्र आवेले या अगला पात्र आवेले जेकर नाम है के गंजू, और वो मुखिया के कहत है कि ठीक है ई रेडियो के रौरे लाइन ही, लेकिन कतई में कीन ही रौरे मने रौरे बतावा हमके, और वो एगो अंदाज लगाइला 2-3 कोरी तो इके किनेक में लागे हुई। तो ऐसा गंजू कहलक और उकर जवाब में मुखिया का कहेला, बिलायती रेडियो है के गंजू काका, हियाँ कहाँ मिली, ई तो हमार संगी लाइन रहे अपन खातिर कलकत्ता से। तो ई तरी जे मुखिया है से कहेला ई जे रेडियो है के ने से बिलायती है के, और ई कहाँ 2-3 कोरी में मिली, इके तो हमार जे संगी है के कलकत्ता से के लाइन रहे, हम जीत करके ले ही उनकर घरवैया बड़ा अनसाल हैं। तो कहत है ई जे रेडियो है वो कलकत्ता से आ है, हमार संगी लाइन है, और उके बहुत जिद करके हम ई रेडियो के मांगी, लेकिन हम कही देली हम मानब नहीं, बदला में रौरे चाहे जे ले लू ले लू। तो कहत है मुखिया, वो कहत है अपन संगी के कि चाहे कर बदला में ई रेडियो के बदला में जे लेना हो से ले ले भैया, लेकिन ई रेडियो हमके दे दे। और ऊ चरका ओसई और 2 मन चाउर पसंद कर लें, बस हम ले आन ली। तो 2 मन चाउर और यहाँ कहत है ऊ जो है कहते उ चरका ओसैर, तो चरका ओसैर और 2 मन नान चाउर का कर लें पसंद कर लें, और ई तरी उके इकर बदला में का मिलक, तो यहाँ ई रेडियो मिलक, ऐसा कहत है। तो रौरे मन के पूछल जाए, यहाँ स्क्रीनशॉट न के से तनी सुनी के बताई में अथी होत है, रौरे मन किताब रख के एके देखबा। तो 2 मन मतलब कितना हो गेलै कि 1 मन में 40 किलो होला, तो 2 मन में 80 किलो होलक। तो फिर गंजू कहत है तब तो गोटे 15 कोरी लाग गेलक है ना बुझल से। मुखिया कहत है हाँ तब लागबे जुन कर लाए, मुदा बुझब कि एक हर केड़ो है ना कड़ो देले से ई चीज मिले वाला न के। तो कहत है कि हाँ इतना तो हमने के लागे हुए, मुदा बुझब कि एक हर कड़ो देले है ना ई चीज मिले वाला न के। तो एक हर कोड़ा कड़ा, काड़ा मतलब गरु काड़ा हमनी कहिला, तो काड़ा जे है वो कहते एक जोड़ी, एक हर कहे एक मतलब जोड़ी, तो एक जोड़ी अगर कड़ो दे दो अब तो भी हमके रेडियो नहीं मिले। तो रेडियो का पूरा बखान चलत है ना। गंजू जे है वो पूछत है और मुखिया के बढ़ाए चढ़ाए के बतात है। रूपन कहत है तेव हमर मन के बगैर दाम लागलक इतना में, तो हमरे मन में बगरे हमरे मन में से बगरे दाम लागलक। तो बीच में रूपन टोकायला कहेला हमके तो लागत है सैकड़ों में इकर जे दाम लागलक वो बहुत बगरा लाग गेलक, इतना इकर दाम तो होना नहीं चाहिए। तब मुखिया कहते हैं और बैठल ठाव बेलवा गाड़ा दखल होलक से अब है ना अब झकत रहो भरत सिंह और उनका बेटा मोहन सिंह मुखिया घर बैठले कल घुराई और उमन कर छाती जराई, एखन कहाँ दैख हैं उमन हमर पेच के। तो मुखिया जे है आप बेलवा दाग कर बात करत है और ये सब कर है ना तनी आलोचना करत है भरत सिंह कर। आगे कहेला गंजू ए भाई बढ़कर बड़े बात, लेकिन जियत माछी लीलक तनी बेस नी लागे। तो ई जे है गरीब आदमी के मुखिया जे है वो परेशान करत है, से ले गंजू तनी सुन बोल देवेला कि जियत माछी के लीलक तनी बेस बात नहीं है, इतना परेशान किखू नहीं करना चाहिए। तब राम लखन सिंह कहेला बीच में टोकाएला का बोलीला गंजू के माछी लीलत है, मुखिया के भरत सिंह, मुखिया के भरत सिंह बड़ा न्याय बोले आही रौरे। तो ई बटे ई तरी राम लखन सिंह जे कि मुखिया बट से रहे से उके तनी सुन धमकात है, कहते कि का कहत हिस तो है ना कि तो का कहे चाहत हिस कि मुखिया जे है वो जियत माछी के लीले लाई गए, भरत सिंह के लीले लाई गए। रूपन फिर यहाँ टोकालक और कहत है का नहीं बोल है ना बोलबाई गंजू, अरे जने देखी दाइल बरी तने गंजू लुझक पड़ी। तो रूपन भी ओहे साइड से यानी मुखिया के साइड से बोलेला कि ई जे है ना बोलेला कि जने देखे दाइल बरी तने गंजू लुझक परी। तो इस सेंटेंस राउरे मने याद रखवा के बोल रहे हैं, तो रूपन बोल रहे हैं। फिर गंजू कहला नहीं रूपन बहिन उसन बात नखे, उसन होले तो हम राउर तरी और ऐसन कह के रुक जाएला। तब राम रखल तनी जवान समराय के बोलू गंजू ढेर बढ़ते जाती राउर। तो धमकाई तरी यहाँ गंजू के धमकाए लागेला राम लखन सिंह। फिर मुखिया है ना बीच में टोकायला और कहला चुप रहा, कहाँ के बीतल बात के निकलाए देला तोहरे। फिर सन्नाटा हो जाएला। हाँ तो लय काम कर बात हुए चाहिए, कल सांझ के प्रमुख साहब आवत है, डिप्टी कमिश्नरो आवे पाराए, उमन कर आदर सत्कार करे जाब गोठियाए लेवा। तो ई तरी मुखिया जो है ई बात के हटाएला और कहेला कहाँ कर बात के रौरे मने हियाँ एखन बोला था, अब ई बात के छोड़ा और कल जे हियाँ हमनी कर गाँव है वहाँ प्रमुख साहेब आवत हैं और प्रमुख साहब के साथे साथे यहाँ डिप्टी कमिश्नरो हियाँ आवत है, तो उकर आदर सत्कार करे कैसे है से के रौरे मने गोठियावा और उकेर में बात करा, ई आलतू फालतू कर बात नहीं करा ऐसा कहत है। तो रौरे मन के याद रखे के कि गांव में के आवे वाला रहे, तो प्रमुख और डिप्टी कमिश्नर। रामलखन सिंह कहत है गोठियाए का है 10 कर राठी 1 कर बोझ, एकको रुपया देल से एखन 100 रुपया हो जाए, 200 रुपया हमरो बट से जोड़ है उमन। तो रामलखन सिंह कहते हैं कि एकर में गोठिया का जरूरी है? अगर हियाँ 1 रुपया देबै तो हियाँ तुरते 200 रुपया क्या हो जाए? हो जाए। मतलब 1 रुपया देबै तो 100 रुपया हो जाए, हम अपन बड़ से 200 तो देवत ही। एक जन फिर कहते, तब तो भरत सिंह के गांव छोड़ले सुविधा है, चाइरो पावा डूबिए जाए उनकर, ई तो बेस चाइल चलत है मुखिया साहब। तो अगर है ना खाए ले खुद ही नखे और चंदा मांगे जाब और भी प्रमुख साहब कर आदर सत्कार करे ले, तो कहाँ से कोई आदमी चंदा देवे? तो एगो आदमी चुपे से कहेला कि अगर भरत सिंह गांव से निकलिए जावे तो हे बेस होई। राम लखन कहत है, लय तब कोनो बोलबा तब की नहीं, चुप रहले कैसे का हुई? रूपन फिर हियाँ बीच में टोकायला और बोलेला, बेसे बात तो है, इकर में केकरो का उजूरी हुई, मुदा टटका रुपया होले केव कहाँ से देवी? तो रूपन कहते कि अगर कोई कैश में रुपया मांगी तो कैसे देवी? हो सकेला एखन रौरे मन काम चलाऊ, पाछे गंजो जुमाए के दे देवे। तो ई तरी हियाँ कहते कि तुरते टटका पैसा मांग ले कैसे हुई? तो 2 पेज तनी छूट जा रहा, मुश्किल होलक। अब तनी हियाँ से हम बताती, हियाँ से रौरे मने देखे कर प्रयास करबा। तो अब आगे कहते हैं, ई जबर बात भार तो हमके ना देवल जाओ, ऐसने कहत कहत ही तो हम अपन चंदा दे देवत थी। तो गंजू कहत है कि गंजू के कहल कि गंजू जुमाए के पैसा दे देवे। तो गंजू कहत है कि भैया, हमके पैसा उसा जुमाए कर काम नहीं दे, हम अपन चंदा दे देवत थी। हमर से ई सब है ना पैसा कलेक्ट करे और जुमाए के फिर लाने, ई सब काम हमर से नहीं हुई। फिर मुखिया कहत है, चंदे देले नहीं हुई गंजू, बड़ बात तो है झैल के सामराई, रुपया कौन चीज है? तो मुखिया कहत है कि पैसा दे के तो निपट जाए, नहीं निपटे कर प्रयास कर, पैसा देले कुछो नहीं होवेला, तो के ई काम के समराइक है। तब सब कोई कहते धीरे से, हाँ से कर ले तो हम तो तैयार ही है। मुखिया कह रहे थे, अरे तनी खखैस के बोला भाई। सब कोई कहते, हाँ तो कहत ही जुन। तो ई तरी कहते कि हमनी सब मिल के के समराव और प्रमुख और डिप्टी कमिश्नर जे आवी सेकर हम जे है हमनी क्या करब, उकर आदर सत्कार करब। राम लखन फिर बोला थे कि सब हाँ ना तब ठीक है। रूपन काइल अपन कुछ कला करतब देखाबे करी, कहा ना कैसन रही? तो रूपन तो गाय वाला रहे, उकर तुलना रेडियो से होत रहे। तो उ कही भी दिलक राम लखन कि रूपन जे है उ काइल प्रमुख साहब जगह कुछ अपन कला और करतब जे है से देखाबे करब। एक जन कहते, बेसे रही बाबा, इकरो में कोनो कहे खाए का? रूपन कहते, नहीं नहीं, एहे रेडियो के बजा लेबा। काहे कि रेडियो से ओकर तुलना हो रहे, तनी के खराब भी लागत रहे। तो कहते कि हम कहा लेगा, एहे रेडियो के गवाए लेबा, अब हमर का काम? राम लखन सिंह कहते, रौ रे तो तनिके में खिसा जाइले रूपन, ईसन ना खिसाओ। सब कोई हंसे और जाइक सड़ाका होलक। तो सब कोई हंसला और फिर चाय लागल। तो ई तरी दूसरा दृश्य जो है वो खत्म होलक और आलक तीसरा दृश्य। तो तीसरा दृश्य में कहते हैं, गंजू कर घर और चाइरोबट अंधार, कुकुर भुकत है। तो तीसरा दृश्य जो है अब हो गया गंजू कर घर कर। तो गंजू का घर में अब देखा का हुआ थी। गंजू के, मोहन बाबू, इतने रात के कहाँ रहिला रौरे? आइज कल ऐसनो घर छोड़े होवेला का? तो अचानक मोहन जी है, जेकर पहला दृश्य में हमनी कर चर्चा हो रहे, भरत सिंह चर्चा करत रहे, ओकर बेटा ही रहे मोहन, जेके कहत रहे कि बेरा डूब गेलक लेकिन मोहन नहीं आलक, से एखन अंधार में गंजू कर घर जा है। तो ई तरी अंधार है, कुकुर मने भूखे लाग है, से बने से बरा मोहन जी है गंजू कर घर में आवेला। तब मोहन कहते, मुकदमा हारल दिन से हम बड़ा अफसोस में डूबल ही काका, बाबा के का मुंह देखाओ? अब तो ऊ मन हमरे कर जानो में घात लगा ले हैं। तो ई मन कर जमीन जायदाद के लेके केस फौजदारी हुए रहे, सेकर में केस जे है मोहन बाबू हार जाए रहे और हारल बाद भी ई मन जे है इकर जानकर पीछे लागल रहे, से ले उ गांव नहीं आए रहे। गंजू कहते, से कैसे? मोहन कहते, नहीं देखत ही, राम लखन सिंह आइज काल मुखिया कर मंत्री हो जाए हैं। तो एखन राम लखन सिंह रोरे देख होबा कि मुखिया कर पक्ष में वो पूरा बात करत रहे। तो ई तरी 200 रुपया चंदा भी देवे ले तैयार हो जा रहे हैं। तो से ले कहते कि नहीं देखत ही, राम लखन सिंह आइज काल मुखिया कर का बन जाए है? मंत्री बन जाए है। गंजू कहते, बुझली मोहन, है ना, इहे राम लखन रहे ने जे कि गंजू के का करत रहे? धमकात रहे, जखन उ कहले कि जियत माछी के लेले के नहीं चाहिए, से बड़ा कहते ने कि सम्राय के हमें तनी बात करू। मोहन कहते, ढेर देरी से हम रौर असरा देखत रही, रौरे एखन मुखिया घर जाए रही नहीं। तो ई तरी ई मुखिया घर से ही ने धीरे धीरे ई मन है ना हंसला हंसला और ओकर बादे घर घर गेले। तो घर गेले तो देखत है अंधार होल बादे यहाँ गंजू का घर में किया है? तो मोहन बाबू आ है। अब गंजू के सारा बात जो है वो मोहन बाबू बतावे। तो गंजू कहते, हाजुन मोहन, उ एक ठो नवा रेडियो आइन है नहीं? तो मोहन जे है उ कहते कि मुखिया जे है एगो नया रेडियो लाइन है। तो गंजू कहते, हाँ बाबू, उकरे तो हमनी चर्चा करत रही। मोहन कहते, और काइल प्रमुख साहेब हियाँ आवैया है का? तो मोहन के एकदम सब फारे फार पता रहे कि का हियाँ गांव में होत है, लेकिन वो गांव में। सबके दिखत नहीं रहे। तब गंजू कहत है, ऐसने जुन कहत है, मुदा रौरे इतना बात फारे फार कैसे जान ली? रौर बाबा तो बेचारा रौर फिकिर में आप ताप होले हैं। मोहन कहते हैं, हम सब जाना थी गंजू, का करूँ, असल में वो रेडियो सरकारी है के गवाइया मन ले मिल रहे। तो जी के मुखिया इतना बढ़ाए चढ़ाए के बोलत रहे कि हमार संगी कलकत्ता से लाइन है, इतना हम दे ही दो हन एक जोड़ी एक हर जो काड़ा देले भी रेडियो जो है वो नहीं मिली। से रेडियो जो रहे से क्या रेडियो रहे? सरकारी रेडियो, वो गांव वाला के मिल रहे, लेकिन आपने हड़प ले रहे मुखिया। लेकिन मुखिया एकन अपन मद में मातल है, कर लो जे मन लागे, रौरीने कर यही इरादा है तो का करल जाए? हमके घर जाए मन नहीं करे, डेग उठेला और घुर जाएला। उ टूटल गढ़ देखले हमके डर लागेला, बुझाएला हमके खाए जाई की का। बड़ा विपैत है काका, बड़ा विपैत। जब तक बेलवा गाड़ा नहीं घुरी, हम घर नहीं जाब, इसन सोची। तो मोहन कहते हैं कि जब तक बेलवा गाड़ा के हम वापस नहीं लेवब, तब तक हम घर नहीं जाब। गंजू कहते, से तो सब देखते ही जुन बेटा, हम तो आइज कहबो कर ली कि जियत माछी लेलेक बेस नहीं हुई, लेकिन भाई अखन मुखिया कर बातें चलाइक नखे, सरग में चढ़ल है मुखिया। और ओकर पीछे जो है राम लखन जो है वो बोलत भी रहे। मोहन जो है कहत है, सब है ना, समय बड़ा बलवान होएला काका, चढ़ाएला तो गिराबो करेला और गिराएला तो उठाबो करेला। तो मोहन जो है वो कहत है गंजू के कि समय जो है वो बहुत बलवान रहेला, अगर गिराएला तो उठाबो करेला। गंजू कहते, से तो है है बाबू। मोहन कहते, लेकिन ये सब तो एकले नहीं हुई काका, अब रौर बल चाहिए, गवैया मन कर बल चाहिए, तभे सब कर कल्याण है, नहीं तो अब ई गांव में केहू रहे नहीं पारी। तो ये तरी हियाँ कहते कि रौर कर सहायता हमके चाहिए। जब तक रौर कर सहायता और गांव वाला का सहायता नहीं मिली हमके, तब तक ई मन कर जो अत्याचार है सेकर से हमनी गांव के मुक्ति नहीं देवा पारब। गंजू कहते, से ते हमू देखा थी, लेकिन मूर्खपन के समझाओ? मोहन कहते, गांव के सब आदमी मूर्ख नखई काका, डर बेसी बगरा है। झंझट कर डरे आदमी ढेर पाप के हाँ ना पी जाएला। रूपन आइस डरे, ई तरी हियाँ कहते, आइस डरे रूपन जो है लिखल है से नहीं नाचत है मुखिया कर दूरा में, तनी सन सहारा देले सचे सच है के सब कोई जाई जावे। तो हियाँ मोहन कहत है कि ऐसा न कहे कि सब जो है मूर्ख है के, हियाँ बहुत कोई ऐसा है जे कि झंझट और डर कर चलते ई जे पाप है से के दैख के आँख के ढाँप देवत है, लेकिन जहिया ये डर जो है फाटी, तहिया सब मुखिया कर विरोध में आ जावे। अब आगे का होएला से कि हमनी देखा थी। गंजू कहते, से कैसे? मोहन कहते, कल डिप्टी कमिश्नर और प्रमुख साहेब कर सामने सब बात के कहे हुई। तो जे भी यहाँ घटना गांव में घटे लागे से कि हमनी प्रमुख साहब और डिप्टी कमिश्नर का साहब कहब। ये चीज ये है गंजू के वो समझाएला। गंजू कहते हैं, कहबे वो सब? तो गंजू कहते, गांव वाला ये सब कहबे कि नहीं कहबे? तो मोहन कहते, रौरे जबान देऊ, बाकी के हम बनाए लेब। तो मोहन कहते कि गांव वाला कहबे कि नहीं कहबे सेकर टेंशन रौरे नहीं लेऊ, खाली इतना बता देऊ कि रौरे कहब कि नहीं कहब, है ना, बाकी का टेंशन नहीं लेऊ, हम के संभरा लेब। गंजू कहते, जबान देवे का है, हम तो जानो देवे ले तैयार ही। तो कहते कि है ना, रौर खातिर तो हम जान भी दे देब। मोहन कहते, इकर सिवाय और कोनो आसान उपाय नखे गंजू काका। साहेब सुबह से नील मैस के मुखिया जैसन झूमर खेलत थे, से के सब जानेला। अगर हम और रौरे ढीढ़ से खड़ा हो जाब तो सब कोई हमरे संग हो जावे। तो यहाँ वो कहते है कि ई जे मुखिया है उ साहेब मन से मिल के जैसन ई नाच नाचे लायक हैं, से के सब कोई जाने लायक है, लेकिन जहिया हमनी सब एक साथ खड़ा हो जाब, सब ई कर जे काम है के उ दुनिया में उजागर हो जाई। गंजू कहते, रौरे ठीक कहती। मोहन कहते, तो रौरे गवैया मन ठीन है ना जाऊ, हम आइजे भिनसरे प्रमुख साहेब ठीन जाथी, ठीक मीटिंग बेरा हम हियाँ। तो कहते कि रौरे कहाँ जाओ, गवैया मन के समझाओ, और हम जाके भिनसरिए कहाँ जाओ, प्रमुख के पास, क्या कि दूसरा दिन प्रमुख आवत है तो प्रमुखों के सारा जानकारी देवे खोई। उकर बाद गंजू कहता है, ठीक है। तब मोहन, अच्छा तब लय जोहार, और जोहार करके उमन कुकुर भूखे का आवाज आएला और उ चल जाएला और इतरी पहुंच जाएला। हमनी पहुंच जाती सात चौथा दृश्य। शहर में मोटर कार कर है ना घी रिक्शा घंटी इतनी मोटरसाइकिल शहर कर दिखाते और आवाज़ वगैरह गाड़ी घोड़ा कर आवत है। अब मोहन जो है प्रमुख जगह जा रहे हैं, क्योंकि वो कहलक पिछला दृश्य में कि हम भिनसरिए के घर जगह जाती तो प्रमुख साहब जगह जाती। अब मोहन कहते, रौरे तो हमनी के है ना, मोहन कहते, हमनी का घर गांव में कुछ हाल के जानते हो प्रमुख साहब? तो प्रमुख कहते कि हाँ भला, इकर में का शक है, लेकिन अब रौरे जे बात बात करत बतात ही सेकर में तनी मनी जानल से कोनो काम नहीं चली। मोहन, उहे ले तो हम आइज पूरा कागज पत्र और नक्शा पर्चा लेके आए नहीं। तो हियाँ जे है जखन मोहन बाबू जे है वो पहुँचले प्रमुख के जगह, तो प्रमुख के कहते, रौरे के तो पता हुई कि हमनी। हमनी कर गांव कर का स्थिति है। तो प्रमुख कहते कि रौरे कर गांव कर स्थिति के हम जानत ही, लेकिन जैसन रौरे माने बात कहती कि जमीन छीने वाला बात तो बताबे करी। तो कहते कि इकर ले तो हमके कागज देखे के पड़ी कि का स्थिति और परिस्थिति है वो गांव कर। तब जो है आगे बातचीत चलेला प्रमुख साहब और मोहन बाबू के बीच में। तो प्रमुख कहेला डिग्री तो रौरने के जुन नील रहे। तो कहते अधिकार तो डिग्री तो रौरे के मिल है। तो मोहन कहते हैं डिग्री के का कहब, आज हमके काइल उनके, हमरे के तो इकरे में बर्बाद हो गेली और ईशन काले हुएला से कहे बात नखे, रौरे खुद जाना थी। तो मतलब पैसा कर खेले के सिके ऊ बताए कर या पैसा और पावर कर खेले के पहुंच कर खेले के सिके ऊ बताए कर प्रयास करत थे। प्रमुख साहब से तो हम बुझा थी, ऐसा जून जुग उलट जाए है कि का कहल जाए जेहे से। मोहन कहते हैं लेकिन रौरे ईमान के ई बट कर सब आदमी पतियाना। तो सैकड़ों में है ना मोहन जो है वो कहत है कि फिर भी ई कलयुग भरा जे युग है के सेकर में हमने देखा थे सब बते भ्रष्टाचार हुआ थे, लेकिन फिर भी कहा हमने देखा थे कि ई कलयुग में भी रौतरी एक आदमी है जे कि ईमानदारी से काम करत है। तो ई तरी प्रमुख कर तनी उ का करेला अपन बढ़ाई भी करेला। तो प्रमुख कहते हैं कागज कर कोठरी में ढुकल ही मोहन बाबू, काजर कर कोठरी में ढुकल ही मोहन बाबू, भगवान निकलाए देवाएं तब कही। अच्छा तनी बेलवा गाड़ा ठीन कर नक्शा के दिखाओ। तो कहते कि सब बट से हम भ्रष्टाचारी मन से छेका ली, हम कैसे काम करब, वो कह कर प्रयास करत थे काजर कर कोठरी में ढुकल ही मोहन बाबू कही के। तो ये लाइन हो सके पूछल जाए कि के कहत रहे, तो प्रमुख कहत रहे और बेलवा ठीन कर नक्शा के दिखाओ। तो तनी ई कही के बेलवा ठीन कर नक्शा के बेलवा कर नक्शा के देखेले मांगेला। मोहन जो है से तो आज हम अपन आँख से देखबे करब, आग अगर पूरा भरे पात्रा ठीन बांध बनाल जाई तो सब कर भला हुई। ऐसे तो मुखिया खाली हमरे खेत डाल के डुबाइक में लागल है। तो कहत है जे मोहन है से कहत है कि अगर पूर्वे भरे पात्रा ठीन बांध बनाल जाई तो ई सबकर भला हुई, लेकिन उ बटे उ बांध नहीं बनालक। ई जे बांध बनत रहे गांव में और उकर जे बांध बनाए वाला एरिया रहे से मुखिया के हड़पलक, तो ई जे मोहन बाबू कर खेत डाल रहे सेके में है ना डुबाए में लागल है। तो बांध बहेला तो जमीन मने तो डूबे करी, तो सेके डुबाई में लागल रहे और यही चीज के ही वापस करे कर प्रयास करत रहे प्रमुख। ऐसन दुनिया तब नहीं सब गारत में जात हैं, कैसे का हुई, केकर विश्वास करल जाए जब भाइये गोतिये दुश्मन बन जाए ना। तो एक गांव कर आदमी है के, लेकिन जहाँ ओके बनाल जाए सकत रहे तहाँ नहीं बनाए के ये दूसरा कर जे खेती बाड़ी कर जमीन है के जेकर अपन जमीन है जेके बचाल जा सकेला सिके वो हड़पे कर प्रयास करत रहे मुखिया। मोहन हम और कोनो नहीं चाहती, एखन रौरे बांध वाला समस्या हल कर दे, बेलवा गाड़ा कर दखल तो हम लई के लइए ले चाहे जैसे हुई। तो कहत है कि बांध जे बनत है से के तनी सुन रौरे जे है उके रोक देवा, बाकी बेलवा दाग कर जे अधिकार है से के तो हम लेबे करब से कह के उ कहत है। आगे कहत है प्रमुख अच्छा रौरे ई नक्शा के छोड़ राखू, हम नहीं होले तनी हकीमो मन से बतियाए लग। तो कहते हैं कि तनी वकील मन से भी हमनी बात कूत कर लो, देख का स्थिति परिस्थिति है। मोहन कहते हैं राखल जाओ, इकर में का है हरज है। प्रमुख रौरे सरजमीन में आबई की नहीं। मोहन कहते हम तो रौरे संग जाइक सोचत रही। प्रमुख नहीं रौरे फरके से हुआ जाओ, हमरे संग गेले फिर कैठो बात हुए लागी। तो हियाँ मोहन के कहते कि रौरे हुआ गांव में आवब की नहीं। तो मोहन कहते तो हम तो सोचा थी कि रौरे साथे गेले बेस हुई, लेकिन प्रमुख कहते कि अगर हमरे साथे जाबा तो फिर गांव कर आदमी कभी मन कर मिली भगत है के और ई मन मिलजुल के मुखिया के खिलाफ कोई काम करत हुई, से कहते कि रौरे अलगे जावा और हम अलगे जाते। अब आगे का हुआ थे से कि हमनी देकर कर प्रयास करे थी। तो मोहन जो है वो कहते कि अच्छा लय तब प्रणाम, और इतरी प्रमुख के प्रणाम करलक और निकल गेलक। अब दृश्य पांचवा है, उनकर में भरत सिंह कर बैठका है और गंझू आवेला। तो भरत सिंह यानी कि उकर जे बाप रहे सेकर बैठका में गंझू आवत है, जेके रात बेरा भेटाए रहे कि मोहन भेटाए रहे और कही रहे कि गांव वाला के रौरे हाँ ना का करूँ जुमा करूँ और समझाए कर प्रयास करूँ, हम जो है प्रमुख से भेटाए ले जाती। ऊ प्रमुख से भेटाए गेलक और गंझू जो है दूसरा समय कहाँ जाए भरत सिंह जगह। गंझू कहते दुख हाँ दूरा खटखटाए के घरे ही का दादा साहेब। दमयंती यानी कुरनाती जे कहते दूरा खोल के खोजा थी। गजू कहते दादा साहेब न खाए का। मोहन बहू केवार कर ओट से आज उनकर जीव तनी बेसिए खराब है। दमयंती जा बेटी दादा के कह देबे गंजू काका आए हैं बैठू नहीं। तो इतनी मोहन बहू यानी कि मोहन कर जे पत्नी रहे से कहते कि आज भरत सिंह कर यानी कि उकर ससुर कर तनी तबियत ज्यादा खराब है, तो कहते अपन बेटी के यानी दमयंती की जा बेटी कह देबे कि के आए रहे, तो गंजू काका। आए हैं या, है ना, कका आए हैं। गजू का बैठू मैया, बैठे, है ना, बैठे के बेरा नखे। दमयंती कहते आय के भीतरे है बुलाते है, तो वो भीतरे गेलक। उका राजा कही हुई कि जब भीतरे है बुलाते तन बीमार हुई, इसलिए कहते। तो गंजू जो है उके कहते कि भीतरे है तो के बुलाए लायक है। सब जाए ना, मतलब सब मिलजुल के फिर भरत सिंह जगह जाए ना। गंजू कहते हैं गोड़ लागी दादा साहेब। भरत सिंह कहते हैं आज गंजू आओ गंजू बैठू, ऐस तनी बेशिए अकबकाल लागत ही, कैसे आली? गंजू कहते कई मोहन बाबू भेटाए रहे, तो उकर बेटा उकर घर नहीं आए के मोहन कर घर आलक, गंजू कर घर आलक। ई सुन के तो नहीं अचरज झुके होबे करी। भरत सिंह कहते कि भेटाए रहे मोहन, कहाँ, कखन? इतनी बहुत सारा सवाल अचानक वो पूछे लागलक। गंजू वो हमरे घर आए रहे रात के। भरत सिंह कहते तब घर काले नहीं आलक? जब रौर घर आलक, गंजू कर घर आ सकेला, तो अपन घर काले नहीं आवेला? तो गंजू कहते ऊ तो हम रौरे के कहे उहे तो हम रौरे के कहे आवत रहे कि डहर में दूसर बात सुन ली। तो यह बात तो बताए रहे कि काले रौर जगह वो नहीं आवत है और गांव में रात के छुप छिप के हमर जगह आलक, तो यह बात हम बताए ले आवत रही, लेकिन रास्ता में तो कुछ और सुना थी। तो मोहन बहू से का तो का सुन थी, इको डर लागत है कि हमन के पता है ना कि घर से बाहर है, पता नहीं का हुई का नहीं हुई। तब गंजू कहते आज राम लखन सिंह उनके घात लगा ले हैं। तो राम लखन सिंह जे उकर मंत्री बन चलत रहे, यानी मुखिया कर मंत्री, से उनके घात लगा ले हैं, से बात के बतायला गंजू। भरत सिंह इस सब मुखिया कर बहकावा है कि एकन मोहन कहाँ है? गंजू कहते ऊ तो शहर में हो भाई, घुरे घरी डहर में छेकबई माने यानी राम लखन में। भरत सिंह तब हम जी के का करब, कहाँ है हमर तरवार? करके ऊ जे बीमार रहे, बीमार में खीसे उठेला और कहेला कि हमर तरवार कहाँ है ना, तरवार के हमके देवते। ई तरी जे है हिया आगे के घटनाक्रम हमनी देखा थी। अब आगे जो है, अब मान के चला कि केकरो बेटा कर जान, है ना, में एक तरह खतरा है, तो बाप चाहे बीमार रहे चाहे कोनो, वो तो, है ना, खिसाबे करे। गजू आय रौरे ई का करत ही, सुन, हाँ ना, सुनल जाओ हम, हाँ, हम का खातिर ही। तो गंजू कहते कि रौरे इतना आना परेशान नहीं हूँ, हम का खातिर ही। भरत सिंह कहते नहीं गंजू, अब जीना अकारत है। मोहन बहू कर सिसके और दमयंती कर कांदे का आवाज आवेले, तो जेकर पति कर जान खतरा में, जेकर बाप कर जान खतरा में है, से मन तो कानबे करबे। गंजू तनी धीरज से काम लेऊ, महादेव के थाना भेज देवल जाए है। तो महादेव जो एकर संगी रहे, जो पहला पात्र में हम पढ़ रही, से कि कहाँ भेजल जाए है? थाना। तो रौरे मन याद रखबा कि के जा रहे थाना, तो महादेव। हम मोहन बाबू ठीन जाती, रौरे धर्म कर एक ठो भाई जिया थे, रौरे विश्वास करू, मोहन बाबू के हम अपन जीव रहते कोनो हुए नहीं देब। तो गंजू पूरा भरोसा देवेला कि हम अपन जान दे देवब, लेकिन मोहन बाबू के कुछ हुए नहीं देवब, रौरे मने धीरज धारा। भरत सिंह कहते ओरे दुश्मन ई थकलो गतन में तोर से कम नखे। मुदा गंजू कहते बेटी रौरे चुप रहू, कांदू ना, हम तुरंत जाती, कुछ नहीं होई मोहन बाबू की। भरत सिंह देश परीक्षा लेवत ही भगवान कहे थे। तो ये तरी जे है पूरा परिवार जे है परेशान रहे और वो परेशानी से वो मन कैसे निकलब है, से आखिरी दृश्य में रउरे मन के पता चली। मांदर बाजा थे, मोटर आवे कर आवाज, आदमी मन कर भीड़ हंगामा, मोटर खड़ा हुए कर, मोटर का दूरा लगे कर आवाज आवत है। तो दूसरा दिन हो जाएला जखन प्रमुख और डिप्टी कमिश्नर हियाँ आवे वाला रहे ना, तो से दिन का दृश्य है कि अब सारा सेट तो मामला सेट हो जाए कि प्रमुख के सारा बात बता दे है मोहन बाबू और मोहन बाबू अलगे से आवत है। अब वो गाँव पहुँचेला कि नहीं पहुँचेला, घात लगा ले रहे राम लखन, से चीज आगे ई दृश्य में पता चली। तो नारा है प्रमुख साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, प्रमुख साहेब कर जय। मुखिया कहते अवल जाए प्रणाम, अरे लान रे माला, कहाँ है रूपन? तो रूपन के कहते माला लान और ई तरी यहाँ प्रमुख के वो माला पिंधाए कर प्रयास करे थे। प्रमुख बहुत कम आदमी है आए हैं एखन तक। मुखिया कहते आत हो भाई, सब कोई के कहल जाए है। प्रमुख कहते अपनो काम में ऐसा ढिलाई का करी तब सरकार, भेजू कोई आदमी के, डिप्टी कमिश्नर आवत होबे। तो गरियाला मुखिया के तनी सुन डांटेला कि रौरे के कहल जा रहा है कि आदमी के जमा करे के है, डिप्टी कमिश्नर आवत है और रौरे एखन तक आदमी मन के जमा नहीं करे रहे, तो अगर ढंग से काम नहीं करब तो कैसे चली? रूपन कहते ए मुखिया साहब तनी सुनो। तो मुखिया कहते का होलक जे? रूपन कहते धीरे से सुनत ही, मोहन बाबू घर आए के हैं। तो रूपन जे के बता देवला कहा थे कि मोहन तो घर पहुंच जाए और राम लखन के मारे ले घात लगा ले रहे। तो तनी शॉकिंग न्यूज हो गलक मुखिया ले। मुखिया और राम लखन सिंह रूपन उनके तो दरोगा धर के ले गलक। तो अब हियाँ बात हो गलक उल्टा और हियाँ पता चलत है राम लखन के दरोगा ले गलक और जे अथी रहे मोहन रहे से तो अपन घर पहुँच जाए। अब मुखिया दरोगा धर के ले गलक, उके तो, है ना, पैसा दे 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 रही, तब का होलक? तो रूपन कहता है से कैसे कहल जाए? जीप आवे कर आवाज। प्रमुख ई तो दरोगा साहब कर जीप है के जीप कर रुके कर आवाज आवेला। तब दरोगा प्रणाम प्रमुख साहब कहेला। प्रमुख प्रणाम, का बात है? दरोगा कहते कहाँ है मुखिया जी? मुखिया दौड़ले आए के जी ई जे हम ही सरकार, का बात है, कहल जाओ। तो मुखिया जे है दौड़ते दौड़ते पुलिस जगह आवत है और कहते का होल है, का बात है, कहल जाओ। ऐसा कह के कहते है। दरोगा कहते है, आपसे जरूरी काम है, चलिए गाड़ी में बैठिए। मुखिया, कहल जाओ, कोनो हरज नखे, यही ठीना कहल जाओ। दरोगा कहते हैं, यहाँ नहीं मुखिया साहब, थाना चलना होगा, राम लखन सिंह आपका इंतजार कर रहा है। मुखिया, लेकिन हियाँ एखन तनी जरूरी काम है, जैसे डिप्टी कमिश्नर अवैया है। तो मुखिया कहते हैं कि एखन यहाँ जरूरी काम है, एखन थाना हमके नालेगांव, यहाँ डिप्टी कमिश्नर आवे वाला है। दरोगा कहते हैं, सो हमको मालूम है, पर वो का बात है? दरोगा साहब कहते हैं, तो दरोगा कहते हैं, राम लखन का बयान है, मुखिया ने उसको मोहन की हत्या के लिए भेजा था, ऐसा ही कहता है। तो इस तरह से भरत सिंह और मोहन कर आगमन यही दौरान हुआ था। तो मतलब एकर जे पोल है से खुल जाएला। रूपन कहते हैं, ई भला मोहन सिंह ही ने आवत हैं और दरोगा साहब कहते हैं कि इनकर जान मारे ले। तो कहते कि आदमी जिंदा है और जिंदा के मारे कर बात करत है, तो ये तो है ना मर जात लग तब के धरता लग, तो इससे चीज आते। तो इनकर मुखिया के पक्ष में रूपन बोलते। भरत सिंह, अरे ऊ तो भगवान सहाय होले सेले, नहीं तो ई मुखिया कर चेहरा के तो देख कैसन साउद बनत थे। अगर भगवान नहीं बचातलक तो हो सके मोहन बाबू आई जिंदा नहीं रहतलक, से बात भरत सिंह यानी उकर बाप कहत है। मुखिया, ई तो बेस चाइल चलले मोहन। मोहन कहते, इकनो तोर कपट नहीं छूटे। तो उके मरुआए जाए रहे, यानी मोहन के मरुआए कर ई प्लान कर रहे और के कहते कि तोर कपट नहीं छूटे। मुखिया कहते, ठीक है, तब हम तो के देख लेब। चलू दरोगा साहब, जीप स्टार्ट। जाइक सड़ाका होलक, चारों बटे बुदबुदी हुए लागलक कि मुखिया ऐसन करत है, वैसन करत है। सब अपन अपन में बात करे लागलक। तो उको जाते जाते भी धमकाए के चल जाला। प्रमुख कहत है, ई तो गजब आदमी निकलल है भाई भरत सिंह। एखन कहाँ जाइन ही सरकार इनके, एखन तो भेद खिलक शुरू हुए है। मोहन, झूठ नहीं छुपे। प्रमुख साहब कहत है, प्रमुख कहत है, ठीक कहत ही मोहन बाबू, झूठ नहीं छुपे और सच कहियो नहीं हारे। मुदा रौरे लखे सपूत रहे तब तो, रौरे लखे सपूत भाग्य से मिलेला। अच्छा लय, तब हमके भी छुट्टी देल जाए। तो लास्ट में कहला कि अगर रौर तरी सपूत गांव वाला के मिली, तभी ई तरीकर भ्रष्टाचारी आदमी जे हैं उमन कर पोल खुली, है ना। तो भ्रष्टाचारी के पोल खोले ले रौर तरी सपूत हुए चाहिए, यानी कि देश ले, अपन गांव ले, अपन जानो कर बाजी के लगाए वाला आदमी हुए चाहिए, तब इस तरह से काम हमनी के देखे कर मिले। बरसी, तनी ख्याल रखल जाए तब हमरे पर। प्रमुख कहते, अब कोनो कहे नहीं हुई, प्रणाम। सब कोई प्रणाम कह के गाड़ी स्टार्ट होएला। कमिश्नर आबो नहीं करेला और इमन चल जाएला। तो कहानी के जे नाटक रहे सेकर में यही बताए कर प्रयास करल जाए है कि कैसे जे है गरीब आदमी कर जे छोटा छोटा पद में रहे वाला सरकारी अधिकारी हों चाहे नेता मन हों, उ परेशान करे ना, जमीन जायदाद के छीन लेवे ना और ई तरी जो है गरीब आदमी मन के परेशान करे ना। लेकिन फिर भी उन्हीं कर बीच में एगो आदमी निकलेला और ई सब भ्रष्टाचार के खिलाफ आवाज़ उठाएला और उ मन के एक तरह से आईना दिखाएला और उ मन के कानून कर गिरफ्त में दरुआला। तो यही है कि सपूत और ये हमनी देख ली। ई एगो लंबा वीडियो में 0.75, 0.75 घंटा कर वीडियो बनलक। तो तनी बड़का नाटक रहे से टाइम लागला। इके हमनी माइंड मैप के थ्रू रिवाइज कर लो नेक्स्ट वीडियो में। तो मिली तब तक, जय हिंद।